की बातें हॉस्पिटल में मजनुआ आज मिले खाती हम के बोलैले जाना जरूरी थी क्या जब चंदनमा गइल ना वो अभी मारो में गइल हम पीछे से जाता नहीं लेकिन जब प्रेम हो जाला माई बाबू से प्रेम होला पति पत्नी से प्रेम होला भाई बहन से प्रेम होला प्रेम के अनोखो रूप होला अनेकों छोटे बाबा लड़कियां कहती है जाके पहलका सेज पर बैठा रहती है अपना पति देव से अपना बलम से अपना करेजाऊ से तुर करे जाऊ ना हिंकर करे जाऊ और अतिया कहतिया बाबू हो हेलो बैटरी खत्म हो गई ये गीत के बाद हम गाई कव्वाली के भाव रही कर मदद है मौला अंत में की बातें हॉस्पिटल में मजनुआ आज मिले खाती हम के बोलैले ए रामज्ञा भैया और अतिया वियोग में भैया कि जाए तो नहीं समरेश बाबू हरवाए जी आदि रवा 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 खोइले की बातें हॉस्पिटल में मजनुआ बातें हॉस्पिटल में मजनुआ मिले खाती हम के बोलैले आज सीन करे के हो तोरा समझ की आज फिल्म चलता तोरा सीन करे के बाद तू सीन कैसे करबे अपना मर्द से कह दिया बातें हॉस्पिटल में मजनुआ मिले खाती हम के बोलैले आज चाहे तो नहीं हरवानी है राजा जी एगो गीत गई नहीं कि एगो जमाना रहे आज उमर दीवाना रहे आज दिल से लगाव रहे आज रोज आना जाना रहे कृष्ण बेदर्दी लिखल है कि पहले खाने दिले आज पघिलत नहीं खेदे तो घर से ही लत नहीं खेदे आज कहियो मिलत नहीं खेदे एकदम दवाई आयु गए धन्यवाद देवता इहे कलाकार के मोहब्बत प्रेम चाहिए के दिलक तनी भैया खातिर ताली बजा दी भाई दवाई ला देले ऋतिका खातिर बहुत बड़ा बात सुर संग्राम में जब सुननी पियर देहिया अबे पियर साड़ी पियर सरसों ओढ़नी के रंग पियल ये जुग चल गई कि ओढ़नी के रंग पियल
आगे जादू चला रहल लागे की जैसे खेतवा में लागे की जैसे खेतवा में सरसों फुला लागे की जैसे खेतवा में सरसों फुला ये जुगु भर चलत रहे लेकिन आजकल कहे के बा तो घर से ही लता नहीं जब गई नहीं तिवारी बाबा कि गजब के रोग जवानी में दे गए अखिया नींद में ना से चैन दिल के ले गए अखिया एकरा के बजा दे तनिका सा हो कि गजब के रोग जवानी में दे गए गजब के रोग जवानी में दे गए नींद में ना से चैन दिल के ले गए गजब के रोग जवानी में से गए गजब के रोग जवानी